बाबा, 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 के बात? हाँ बच्चा, बता के बात है? बाबा, मैं रोज आऊँ, ना तम किसे कानी देखते, ना बोलते, के बात है? बेटा, तू न्यू कह ना, मैं किमे देखदा कोनी। हाँ बाबा। देखण की बात तो या है बेटा, अक देखण खातर मेरे खातर किमे कोनी बच्या। के बात है भाई, इसी के बात होगी, बता तो। अर बेटा, तू न्यू भी कह अक मैं किसे गेल बोलदा कोनी, बोल के के करूंगा मैं, मेरी कोई सुणनी आली कोनी। ना बाबा, तम बताओ, मैं सुणूंगा, तम बताओ तो एक बारी। ना बेटा, तू न्यू कर, तेरा काम कर। ना बाबा, देख, मैं तो बिना बूझे कोनी जाऊँ। तम तो साधु हो, महान तो, थारे तो के हो था, तम मन्ने बताओ तो एक बार, मैं बताओ। बेटा, तू नहीं मानदा ना, हाँ। तो फिर सुन। बताओ बाबा। खुशी। हाँ माँ। ए बेटा, तावली तावली काट ले, वो मनदीप आण आला सै। माँ, लाग तो रही हूँ, कितनी तावली करूँ? तन्ने बेरा वो आंदे ए तावल मचावैगा, उसका वीजा आ रहा है, वो ल्याण जा रहा है। तो माँ, तावल तो मचाऊंगी, अपने हिसाब में तो चालने लाग रही हूँ मैं। तू तो हिसाब में चाल है, उस पर भूखा पर डट्या कोनी जा री इतनी देर, तन्ने बेरा है उसका। तो माँ, मैं के करूँ, थम खुद बताओ। न्यू कहूँ, तावली तावली काट ले। ये बताओ, ये मशीन तो हूँ ना माँ। मशीन तो कोनी, तन्ने तो गुस्सा आवै सै, गुस्सा उसने भी आवैगा फिर। तो और के करूँ, थारे आगे लाग भी नहीं, फिर भी न्यू कह तावल कर, तावल कर, तावल कर। ए बेटा, तावल की मारी तो तेरे गेल ही लाग रही सूं मैं भी। फिर भी या बात कहने लग रहा था। वो तन्ने कोनी, मन्ने भी सुणावैगा, मन्ने के ढक के धरेगा न्यारा ही। फिर के? और मैं न्यू सोचूं थी, हाँ। यो आड़े तो इतना गुस्सा कर ले सै, और उड़े विदेश में जागा, उड़े कौन ओटेगा इसकी इतनी? कोई ना ओटे। हैं? कोई ना ओटे माँ। इतनी सहनशीलता का काम करना पड़े बेटा, बाहर तो रहना हंसी खेल कोनी। और प्यास तो कसूती जल चढ़ी है ये तो। ये तो इन्ने धो ले, जल जलाट कोनी आवैगा इतना। कट गई तो। वो आने वाला हो रहा है बेटा, और उसकी तैयारी भी करनी सै फिर। माँ, तैयारी वाली बात तो सुनो, कपड़े कपड़े तो मैंने पैक करके रख दिए उनके। ये थमने जो गूंद गांद भेजना है ना उनका, वो डाल के रख दो। ए बेटी, गूंद तो मैंने घाल रखा है और डब्बा में घाल के भी धर दिया। मैंने कही थी थोड़ी सी मटर और वे मीठी वो शक्कर पारे, वे और तार देंगे, जिद्दे कहूँ तावल कर ले। ठीक है माँ। हाँ। डांगरां तो भूल गए आपां। ओ तेरी का, मेरे तो आप याद कोनी। कोई ना बेटी, मैं कर आऊंगी, आज के बांध आऊंगी छाया में। सानी ना बेई है मन्ने। ओए, सानी कोनी बेई सै तन्ने? भूल गई मैं तो, थमने बावली बेटी, तू मन्ने बता दे रे, मैं तो और थोड़ी सी पहली उठ लियूं रे। के मैं भूल गई था, उनकी तैयारी में लागी रही मैं तो। तो तैयारी में तो मैं भी लाग रही थी, मैं भी गूंद का लाग रही थी। आए माँ। कोई ना, ये तावले तावले एक बार तू सब्जी चढ़ा दे और मैं संभाल आऊंगी फिर भाज के ने। तो पहले थम डांगरां का करा, वे बेचारे बाट देखते होंगे। और गोबर भी फिर तो न्यू पड़ा होगा, तो ठाणा में काट गिरया होगा सारा ही। थम सानी सानी बेओ, गोबर बाद में गिरवा दूंगी मैं थारे घर। के गिरवा देगी, उसमें रेत मिलाई पाऊंगी सारा। तो कोई बात ना माँ, इब न्यू बताओ, थारा बेटा जरूरी कि डांगर जरूरी है? डांगरां की सानी तो बेणी है, वे करे थम। बेटी, चीज तो दोनों ही जरूरी सै, बेटा भी जरूरी सै और डांगर भी जरूरी सै, ना तो धार कोनी देगी, वा खोला मारेगी लात। ठीक सै माँ, ना मानो थम मेरी बात, एक बार जा आओ, जाओ, मान लो। ठीक सै तो ले, ये थोड़ी सी रहगी, तू छोल ले, मैं जाऊं सूं। ठीक है, मैं छोल लूंगी। जल्दी जल्दी कर लो, आते छो माँ आऊंगी। हाँ, कड़े रे लोली? आऊं सूं, डांगर संभाल आऊं। और आ मेरे धोरै, मन्ने बेरा है सारी बातां का। वो डांगर भूखे मरते होंगे। तेरे भरोसे तो डांगर भूखे मरे। मन्ने बेरा था थारा, अक तम उरे काम लागे रहो, थारा और किते ध्यान नहीं कोनी ना। मेरे सारी ध्यान में सै स्याणा, अर मन्ने जाण दे, वार हो है, डांगरां ने संभाल लियो। डट जा कमेरी, मन्ने बेरा है जिसा तकाजा करे है तू, तन्ने कोनी बेरा। अर मैं बैठा बैठा न्यू देखूं, सारा दिन तम करण के लाग रहे हो। सवेरे उठी थी 4 बजे, तेरा पाँव खोसला कोनी पड़या, फिर भी तेरा काम किमे बण्या ना। तो स्याणा काम में लाग रही थी, ठाली तो किमे बैठी कोनी थी मैं भी। अरे यो तो मैं देखूं था, अब तू काम के करण लाग रही है? काम के करया तन्ने? यो है, चाह बना ली, चाह पी ली, रोटी टुक्का, बस यो है काम तेरे ध्यान में रहा है, बाहरी झाड़ी कर ली, तो है ना? बताओ, छोरा जागा, सौ चीज देखनी पड़े, छोटी मोटी, के के उसका घालना, के कोनी घालना, किमे भूल गई तो रे। अरे या है तो मैं कहूँ सूं, अक तेरे छोरा छोरा ध्यान में, छोरा जागा, तन्ने और भी तो काम होंगे घर में, और काम होने होंगे के? काम तो सारे याद सै मेरे। अच्छा, तेरे सारे काम ध्यान में सै। एक बात बताऊं, स्याणे माणस कहा करे, अक बूढ़ा ने अर काटड़ ने जगह कोनी। स्याणा, तम के कहना चाहो हो? अक थारे ती किमे चाह पानी कोनी दिया हमने? अरे मैंने तो चाह पानी पी लिया, वो डांगर कसाई खूंटे खड़े हुए, कौन संभाले? तो उनने न संभालन जाऊं हूँ, जान दो मन्ने, जाए तक कहूँ हूँ। डट, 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 मेरी बात पूरी कोनी होई बे, पूरी बात सुन के जा। मैं तेरी ढाल लापरवाह कोनी, मन्ने सारा ध्यान रखना पड़े। मन्ने छोरा पहले भेज दिया उड़े, अक माँ जा उन डांगरां संभाल ले, या तो आड़ै लाग रही है चूल्हा चौके कै, इसनै कोनी ध्यान, इन्नै तो बेटा बेटा दिखै सै। अच्छा, या बात पहली कोनी बता दे रे। पहले क्यूकर बता, तू किसे की सुणै जिब्बे, तो किसे नै के बता, बेगुरे घर में को बसै है के? तन्नै तो आज न्यू दिखै है कि मेरा छोरा जागा, जा दे बैठ के ना, है ना? स्याणा, थापण नै थारै पूछे बिना किमे काम करां के? ए मेरी बात सुण ले, तन्नै बात बताऊं, बढ़िया बात सै। हाँ, तेरे काम आण की। वो छोरे नै न्यार फुसकी तो कर दी होगी, है ना? अच्छा। अर इब तू जाके ना, वो गोबर है ना, वो संगवा दे, नहीं थाणा में कट्या पावैगा जमा। ठीक सै। हाँ। फिर जा इब, खेत दे ना। हाँ, तो इब तो जाऊं। अरे चंद्रपाल। हाँ। आजा। हाँ, ये के रोला मचा रखा है? अरे किमे रोला को मचा रखा है, तन्नै बेरा गृहस्थी सै, इसमें न्यू चले जा। हाँ, न्यू तो चले रहा, फिर भी आराम तै बतलाया करे। आराम तै सारा कुणबा सुणना है, बैठा मेरे यार, डांगरां नै संभालै। एक बात तो वो बेजुबान सै। हाँ, वो बोल तो सकै कोनी बेचारे, अक हमनै भूख लाग रही है। तो फिर जोर तै ना बोल्या, रोटी कोनी खाणी के? रोटी बे तो डठोरा रखां सूं। अच्छा। हाँ, इब्बे आपां नै वा परवाह कोनी। ना, ना, डठोरा ना करे, घणे दिन चला लिया डठोरा। ये बात लिम्मी कर ले। मेरी बात सुण ले, जब ताईं तेरी भाभी जीवै है ना, हाँ, इतना तो किमे आंट कोनी। अर आगे बाळक भागवान सै अपणा, बहू भी ठीक आ रही। बाळक बढ़िया, हाँ, सच्ची बाळकां तै याद आई। हाँ। मनदीप विदेश जांदा बताया? जांदा बताया, और तैयारी होण लाग रही है तो कमाल। हाँ, मैं जिक्र सुण्या, मैं जिद्दे, हाँ, भाई, छोरा नै मिल आवां। हैं? और फोन ते मिल आवांगे। वो भैणी जा रहा है, वो के बोल्या करां, कागज कूगज ल्याण जा रहा है। पासपोर्ट वीजा, हाँ। कई सौदे लाग गए हैं। अब भाई मन्नै तो बेरा कोनी, मैं तो पढ़ा दी, सो फिर क्यों वीजा वैजा क्या था? हाँ, वो तो वीजा और पासपोर्ट है, पर न्यू बता, भेजै किसके सेती है? ओ तेरा जुल्म हो जा, तन्नै बेरा है कोनी। ये तो वाहे बात बण गई, अक बगल में तो छोरा अर गाम में ढंडोरा, रामफल आला छोरा लेके जा सै। अच्छा, हाँ, वो रहा भाई घर। हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ रामफल का कर दे, रुपया तो ऐंठ दिया। एक बात है भाई, हाँ। तो तू भी रुपया मौज मारेगा। और रहण दे मेरे यार, गाम बस्या है कोनी, मंगते पहले आए फिर के। क्यों नाक मारण ला रहा है, न्यू कोनी करया करे। तू बावळ भी हानू को दे भाई रुपये तो, मेरी बात सुण, न्यू बताऊं सूं, तो कई लाख रुपये तनख्वाह महीने की। हम भाई इतनी कड़ा मेरे यार, न्यू बाफर पड़े हैं। हाँ, बाफर कहा जा रहे अपने काम के मत बूझी भी सुन छोरा। लाखां में तनख्वाह है? लाखां में। अच्छा रे चंद्रपाल। और अपना तो हजारां में उरे तो केस है। बढ़िया भाई, मौज करेगा छोरा भी, तू भी। ओ भाई, स्याणे माणस का रोए मसीरे हो सै। मेरे सारी उम्र टोटा में काट दी। हाँ, हाँ। बाळक तो सुख तो खा लेंगे। ठीक सै, बुढ़ापा में मौज हो जाए भाई। और मेरे बरगां नै जरूरत पड़ जा तो कुछ हाथ उधारे मिल जाए। हाँ भाई, होए तो मदद होए जाया करे। तो फिर एक काम कर ले, हाँ। चल, आप बारणा चल एक बार। के कर गया होगा? अरे कमाल करे, आड़ै भीतर कुकर बैठे रहा, बहू काम करे है। अच्छा। है ना, तो छोरा होगा। चल, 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 चल भाई, आजा। चलो। चाह कोनी पियाओगे? ना भैया, चाह चू कोनी, तो मेरा उसाणे कोनी मेरे। अच्छा, अच्छा। हाँ। सुणे के, के करे है? के मन्नै बर्तन साफ करूँ थी। बन गया काम? हाँ, काम बन गया। आज शाम की है ना फ्लाइट। चलो, सारा सामान पैक कर दिया? हाँ, पैक कर दिया। माँ नै गूंद भी घाल के दे दिया थारा। तो बावली हो रही है, तन्नै बेरा मीठा खांदा है कोनी? मन्नै कोनी घाला, थारी माँ नै घाला है, इब तो लेके जाणा पड़ेगा। थम पागल तो ना रहे हो? मैं बस में थोड़ी बैठ के जाऊँ, प्लेन में जाऊँगा भाई, उड़ै ये चीज अलाउड है कोनी। क्यों अलाउड कोनी? फिर खाओगा के थम उठै? सिर्फ कपड़े लेके जाऊंगा, मेरे कपड़े पैक करके धर दे, ठीक है? ठीक। माँ है कड़ै? माँ तो प्लाट करण जा रही है। माँ तो है बावली, माँ के समझ में कोना या बात। तो थम समझा दियो ना या बात। मैं तो, तू समझदार है। मैं कहूंगी तो साफ नाट जाएगी, तेरे देण की जी में कोना उसके। कोई दिक्कत कोनी। सुनो, मैं न्यू कहूँ थी, मन्नै भी ले चालो ना। हाँ, के कोई नजदीक का काम थोड़ी है कि तू उल्टी आ जाएगी, चली जाएगी मेरे गेल। वे तमनै भेज दिए, इब शुरुआती काम है, चाल पड़ो। ना, अगली बार ले चलूंगा तन्नै। मान जाओ ना। मान रखा तो चल, आजा। कपड़े पैक कर दे। लक्षु। हाँ बाबू, राम राम। राम राम बेटा, राम राम। आए न्यू कुकर, क्यों फोन फान भी कोनी करे आए? बाबू, मन्नै बेरा लाग गया, भाई जाण लाग रहा है बाहर। विदेश? हाँ। अच्छा, तो बेरा पड़ते ए भाज ली भाई तै मिलण खातर। मैं भी मिलूंगी भाई तै। मिले तो गी, फिर मैं न्यू कहूँ था बेटी, अक इब तो जाण लाग रहा है। अर क्यों काम छोड़्या खामखा में? मैं तो न्यू सोचा था, मैं कहा आवेगा ना, जिद मिलवा दे छोरी नै। मन्नै कोनी बेरा, मन्नै तो मिलणा है भाई तै। ए मेरी लाडो, मिलण तो कोनी नाटदा मैं, अर मिलण आया है तो मिल ले, तेरा भाई भीतर है। मन्नै बेरा पट गया, अक मेरी बेटी नै भाई तै मिलणा है, तेरे भाई तै मिल ले, अर तेरी भाभी है घरां, चाह पाणी पी ले जाके, अर तेरी माँ घेर में जा रही है। ठीक है बाबू, तुम भी आ जाओ। ना बेटी, मैं कोनी आऊँ, तू जा, हैं, जा। ले पवन, यो काम भी छोरा बढ़िया हो गया, छोरी आएगी, मिल जाएगी। भाभी। लक्षु, क्या हाल है? बढ़िया, आप बताओ। मैं भी बढ़िया हूँ। बैग नै तो उतार दो। के बात, वे तो थमने छोड़न ना आए? ना, उनने काम था। बैठ तो जाओ पहला। न्यू बताओ, मौसा मौसी ठीक है? हाँ, सब ठीक है। माँ कित गई? माँ प्लाट में जा रही है, डांगरा का काम करण। माँ प्लाट में और भाई विदेश जान लग रहा है, यो के? डांगरा ने बांधन गई है, अर छानी छुनी गेर के फेर आ जाएगी। मेरे भाई कित गया? उनका फोन आ रहा था, तो वे फोन के साथ साथ बाहर चले गए। और राहुल? वे तो कॉलेज में जा रहे हैं। फिर मैं काम करवा दूं थारे गेला। ना, थम बैठो, चाय पानी पियो, मैं कर लूंगी काम तो। आ जाओ, भीतर बैठो। तौले आ जाओ ना, फ्लाइट निकल जाएगी फिर। माए। मनदीप है? हाँ बाबू। हो लिया तैयार? हाँ, तैयार हो लिया। चलो, बढ़िया है। लक्ष्मू? हो लिया बेटा तैयार? हाँ, हो लिया। सारा सामान दाऊ घाल लिया ना? सारा सामान घाल लिया, देखी। ये बूझ है, सारा सामान घाल लिया। कितनी सुन्नी सै, आप संभालना चाहिए तन्ने। तो कोई बात कोनी बाबू, हम क्यों वहाँ पर? बात क्या तो करनी मेरे यार, कोई न्यू थोड़ा इंसान उल्टा आ जाएगा। सामान तो स्याणा सारा मन्ने घाल्या है, माँ सूं मैं, फिर भी पूछूं तो सरी। अरे तू तो माँ सै, फिर भूंडा मुंह क्यों करे है? तेरा बेटा कमाण जा सै। बाबू, फिर छो में क्यां तै हो रहे हो? जाण में लग रहा हूँ, छो में थम अपसरी मारे, के बात होगी बाबू? अरे छो मान की तो बात है मेरे यार, सारा कुणबा सुन्ना है बैठा। अरे वो कड़े है रे राहुल, राहुल है? भीतर ही तो होगी। ले भीतर बता के करे है? राहुल है? आजा भाई, लेट हो जाना यार फिर मैं। विदेश तू जा है, यो जा है, भूंडा मुंह क्यों करे है मेरे यार? बेटा मेरी बात सुन, भाई ने छोड़ के आ, बैग लेके जा गेल, न्यू कोनी करया करे। बाबू, भाई के गेल ही जाऊंगा मैं भी। गेल ही तो बावला है। अब ब्याणी जाना है, अब बस में दो टिकट कट जाएंगी। बेटा समझाया कर तू, है ना? अरे तू तो शेर बेटा मेरा, तन्ने बेरा है ना? अरे तो क्या बात होगी, न्यू ना करा यार। राहुल, तेरा भाई कमाण जावे है, तन्ने इस बात का बेरा है ना? और दे दे, दे करे, न्यू नहीं बोल। हाँ? अपना खेत रहे, उरे कमा लेगा भाई, मैं कोन जाण दूं भाई ने। अरे कुछ करण खातर है ना, देख, गांव में बाबू का नाम करना है ना, तो कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। आड़े तो बाबू की माँ और की रुखाल राखी। भाई तन्ने नाम उरे करना है, उरे कर लिए, ठीक सै, कोन जाना। यार तू अच्छा पागल है, जब बड़कली बात करे है यार। के सोचण लाग रही, छोरे ने समझा दे। राहुल। माँ खुद है भूंडा मुंह कर रही है। देख, मैं न्यू कहूं बेरा नी के पातला रहा है। और बड़ा बेटा जावे है भाई, थोड़ा हाथ मैं जाण लग रहा हूँ, तो हमने खुश होना चाहिए। दुखी ना हो, ठीक सै। थारे खातिर कुछ ना कुछ। अरे एक बात बता, जब तो दुखी हो गई, यो हो गई, तो ये लक्ष्मू, अरे यार बहू, ये ठीक सै, तो इन्हें क्या लो? तो मैं जानता है। ना बेटा, सारा काम तैयार हो गया। मनदीप है? हाँ, तो खुशी हो के भेजो ना थाम। मेरी बात सुन बेटा, ये सारे खुश हैं, फिर थोड़ा हाँ दर्द होया करे, कोई बात नहीं, जा, छोड़ गया, ठीक है। भाई, 15 दिन में उल्टा चाहिए फिर। 15 मिनट में। भाई, 15 दिन में। इससे पहले कोई एक काम कर लेना, राहुल, 15 मिनट में उल्टा बुला लेंगे, अड्डा पर ले जा और उल्टा छोड़ ले। बाबू, थम मजाक क्यां तै करण लाग रहे हो? मजाक कोनी करदा भोला पंछी, तन्ने बेरा कोनी के विदेश जा है, पढ़या लिख्या है तू। बैग ठा ले, चल। और समझदार जा। बाबू जमा बावला है, दिल पे ले जा सारी बातां। कोई बात कोनी बेटा, और मैं तन्ने के कहूँ, देख, उड़ै अनजान लोग हैं, उनका तो जाना है, और कामयाब होके ना। हाँ, समझूं बाबू मैं सारी बात, टेंशन ना ले तू। ठीक है, जाओ। हाँ। ठीक है तुमने। ठीक है बेटा, अब दाऊ खाइए पिए, दाऊ ध्यान करिए। ठीक है, बढ़िया। लक्ष्मू, बेटा तेरी भाभी ले जा। के सोचण लाग रही है? मेरी बात सुन, सोचण का कोनी, संभलण का टाइम सै। इस बहू ने भी संभालेगी। काचा कुणबा है, छोरी ब्यारी है, माड़ा मन कोनी करया करे। समझदार सै तू, बड्डी है। समझदार हूँ मैं। तो फिर? आखिर मैं एक माँ भी सूं। माँ है जिदे तेरी जिम्मेवारी है, सोच के देख। तू जिम्मेवारी तै क्यों भाजै है? आंख्यां में पाणी खुल लिया रे, स्याणी समझ गई। मैं जिम्मेवारी तै कोनी भाजूं। फिर? तेरे इतना बड़ा बेटा छाती नीचे तै काढ़्या, जी तो बळ्या ए करे माँ का। अच्छा, माँ का जी बळ्या करे, बाप का तो किमे होंदा ए कोनी, क्यों सबके माँ का ही होगा। मेरी बात सुन, आंख्यां में पाणी ना ल्यावे, और बहू है, छोरी है, आई सै ने चाह पाणी पिया, रोटी टुक्का कोनी खाया है, रोटी टुक्का खुआ, और जब तू न्यू करेगी, तो इस बालक के घेटी तू उतर जाएगा। सोच के देख। इनका आगे कोनी रोऊं मैं। नहीं रो ना? कोनी। तो जा, बालकां ने संभाल। ठीक सै जी। बाबा, ये तो अच्छी बात है, थारा छोरा विदेश गया है। बेटा, तू ठीक कहे, अच्छी बात है। फिर भाई, इसमें उदास होने की के बात है? तेरा नाम रोशन करेगा उड़ै जाके। तमे लिखाया पढ़ाया, थारा सपना होगा यो। बेटा, तन्ने न्यू तो कोनी बेरा के आगे होया के। फिर बाबा, आगे के होया, बताओ ने। बेटा, आगे वो होया जो नहीं होना चाहिए था। के बात बाबा, आगे के होया? बेटा, तू न्यू कर, तेरे घरां जा, तन्ने बहुत देर बैठे ने। ना बाबा, देख, मैं घरां कोन जाऊँ, बूझ के जाऊंगा, के बात है? बेटा, पुराने जख्म कुरेदने तै दर्द बढ़या करे, घट्या कोनी करे। बाबा, एक बात तो, तम इब चुप रहोगे तो कौन सा कम होगा? किसी ने बताओगे, दर्द बांटे तो बढ़या के, घट्या करे। ठीक है बेटा, तू नहीं मानदा ना, तो ले आगे की भी सुन। बताओ बाबा। खुशी, खुशी। हाँ माँ। बेटी, क्यूकर सुन्नी हो रही है? किमे ना, किमे कहो थे तम? मैं न्यू कहूँ थी, सारा काम पड़्या है, आज न्यू क्यूकर सै? कोई बात ना माँ, काम मैं ही कर दूंगी। बेटा रुक, काम तो मैं ही घणा कर लूंगी। फिर बेटा, मैं तन्ने उदास कोनी देखना चाहूँ। ना माँ, मैं उदास कोनी। बेटी, मैं माँ सूं, मन्ने बेरा सै, बालक कद दुखी सै अर कद खुश सै, समझूं सूं मैं। माँ, के समझो तम? बेटी, मन्ने भी बेरा है, मनदीप जाए पाछे तू कितनी दुखी सै। फिर मैं न्यू कहूँ, खुश रहा कर, चाहे आपां न्यू रहवांगे तो वो कालक ओसी बैठा है, सुथरी ढाल उसकी है ना, न्यू कहा कर, अच्छा सुथरी ढाल कामयाब हो और खुश रहे, भगवान उसका जिंदगी लगावे। माँ, जिंदगी तो उनका मेरी भी लाग जा। मैं ठीक हूँ, तुम खामखा बहम कर रही हो। ठीक सै तू, फिर उदास क्यों सै? न्यू सुन्नी क्यों खड़ी सै, न्यू बता दे मन्ने। ना माँ, वो तो सिर में दर्द हो रहा थोड़ा। तो तू बतांदी मन्ने, गोली दे दूं, ले तन्ने चाय बना दूं तेरे खातर। ना माँ, मन्ने चाय ना पीनी। और मेरी बात सुन, तेरे धोरै तो हम सारे सां ना, और वो उड़ै एकला बैठ्या सै, हैं? उस पर के बीतती होगी, वो के परिवार तै दूर जाना चाहवै था, अपने खातर कमाण जा रहा बेटी वो। बेरा है माँ इस बात का तो। फिर तू खुश रहोगी ना और अच्छी ढाल बात करेगी उससे, तो वो भी खुश रहे उड़ै। तो माँ, उनते तो मैं अच्छी तरीका ते बात करूँ। बेटी, तेरा चेहरा न देख के न्यू लागे कोनी अक तू खुश सै और दाऊ खुश होके बात करे है मनदीप तै। ना माँ, इसी किमे बात कोनी। तम किमे कहो था के, तम न्यू बता। मैं तो तन्ने न्यू कहूँ थी, सारा काम पड़्या सै आज। तो कर लूंगी काम तो, काम की काम कर लिए, मैं तन्ने न्यू कोनी कहूँ तू इब्बे करे, फिर तू खुश रहेगी, मैं तन्ने न्यू कहूँ सूं। हाँ माँ, मैं खुश ही रहूंगी, तम चिंता ना करो। बावली बेटी, मनदीप का जाया पाछे तन्ने पेट भर के टूक कोनी खाया, our new कह सै चिंता ना करूं। माँ, तम मन्ने समझाती समझाती खुद ना आँखां में पानी ले आए। ना बेटी, ये तो खुशी के आंसू सै। अर मैं तो भूल गई, मैं न्यू कहूँ थी लक्सू भी जाओगी, उसकी भी तैयारी करनी है। ये तो आ तेरी ताई सावित्री कानी मिलण जा रही है बेटा। ठीक है माँ, मैं तैयारी कर दूंगी। और वो न्यू कहूँ थी। हाँ। के मैं दो चार पांच सूट धरे हैं, वो थम कर दियो। सूट तो बेटा मेरे धोरै भी घणे धरे हैं, और लक्सू ले भी आई थी, घणे हो जाएंगे सूट तो। और वे तू ए सिमा लिए, एक सूट दे दिए बस तू। ना माँ, एक सूट न्यू भुंडा लागे, चार पांच मैं कर दूंगी, ठीक है? ठीक सै बेटा। मैं रोटी बना लूं। ठीक सै, बना ले। देख, बटुआ बरगी बहू क्यूकर रहण लागी, फिर करूं के, मन्ने भी बेरा है, जी बड़ा है इसका। माँ, मैं जाऊं हूँ। कस जाऊं सूं, सुन्नी छोरी, यो साड़ियां का बैग तो भीतर ही छोड़ आई। और इसमें ये तो मेरी ताई ने एक सूट दिया है, 500 रुपये दे। हाँ। अच्छा। तू तो झोला झाला भर रही है, कित गई थी? मैं ताई सावित्री के गई थी। ओहो, दिहाड़ी बजारी थी तो है? हाँ। और यो सूट रे 500 रुपये दे दिए। इतना खर्चा क्यों करवाया बावली, 100 रुपये लिया वे। मन्ने तो कही थी, ताई ने धिंगताणा दे दिए। ओए ना, छोरियां ने दिया करां। ना, सावित्री की नीत बढ़िया है। ना, बढ़िया है। और देख बेटी, इसमें तो तेरे सूट सै। हाँ। और इसमें साड़ी, साड़ी सै चार पांच। मेरी बात सुन, ये साड़ी साड़ी बताण लाग रही, बटेऊ का, सासू का किमे करया सै नहीं का सूट साट है। स्याणा, इसी के मैं जमा ए पागल सूं। बटेऊ के तो थम ही पीसे दे दियो, और सासू का सूट मैंने बांध दिया सै। तो फिर ठीक सै लक्सू, बटेऊ के पैंट शर्ट का तो 100 रुपये होते रे। थम ही अच्छे मजाक करी जाओ सो, 100 रुपये में के आवे सै? 100 रुपया में बढ़िया एक रुमाल तो आ ए जागा। छोरी के कहो है, ल्या मैं कहूंगी, 100 रुपया में आवै ना किम्मे, 2.5-3 हजार रुपये दे दियो। लक्सू, बेटा, तू क्यों तो कोनी बोलदी, के बात है? बाबू, मन्ने कोनी बेरा। कोनी बेरा, शर्मावै इतनी है, बोल ले। फिर या के न्यू कह बाबू मन्ने इतने रुपये दे, कदे कहा सै? बेटी, बात सुन तू, ये 1500 रुपये तो ले पैंट शर्ट के, आ जाएगी नहीं मत? हाँ, आ जाएगी। खुश है ना? हाँ। और 500 रुपये मेरी तरफ तै ले, और ले, 500 तू दे दे। ले लाडो। ठीक सै। ठीक है। अर तेरी भाभी आली कसर तेरी भाभी आप मेट देगी। ठीक सै? हाँ। खुश होके जाणा बेटी, राजी होके। हाँ, मैं राजी हूँ। राजी है? हाँ। देख लिया, मन्ने तो लागे नाराज सै। ना, मैं राजी हूँ। राहुल छोड़ आवैगा, एकली कोन जाणा। हाँ। ना, मैं एकली चली जाऊंगी। ना बेटी, राहुल छोड़ के आवैगा, भाई रे, भाई छोड़ आवैगा, राहुल छोड़ के आवैगा। राहुल, क्यों रे मेरे, थोड़ी बहुत जिम्मेवारी समझ लिया कर। हाँ रे, छोरी जा सै अक तू जा सै, न्यू बता मन्ने। तो मामा ने के कही है? तो कितनी देर होगी तैयार होए ने? एक बात और है, तमने कोनी बेरा। छोरी का गया जाती ससुराल तो इसकी भी सै, तैयार तो होगा। या बात भी सही सै। इसका कुंवारी नणद सै। ओहो, देख। अरे लक्ष्मी, हाँ। बतला लिए उड़ै। ठीक है। चल ठीक सै, इधर उधर की भाड़ा तोड़ा सै के? मेरे पे कितना होते बाबू, मैं के कमाऊं सूं। देव, भाड़ा भी पल्ला पल्ला भी, और 500 रुपये। अरे, 500 तो ये ले, अलमारी में धरे, ठा ल्या, जा। ले जा। लिया, 1000-2000 की चाहिए। ये म्हारा गोज खाली होगी। और बेटी, ये पीसे करड़े राखिए, यो इसा है, तेरे लिए खर्च करवा देगा, आप वाले करे। ठीक सै, घाल ले बैग में। कितने लिया है? ये 3-4 हजार। 3-4 हजार, इतना के करेगा? क्यों? कोई बात ना, मान मून भी दाऊ करे होगा। इसकी ननद का खातर वो लेके जाऊंगा मैं। के? होया करे बाबू। हाय लक्ष्मी, के होया करे? मेरे ना बाबू। जिद खुद कमाओ ना, जिद लेके जाइए, सुथरा लग गया। कोई बात नहीं, ठीक सै। मेरा भाई कमान लग रहा है। अच्छा, मेरी बात सुन, छोरी गैल जा है, लेणा देणा सारा सुथरा करके जब आओगा। अर बेटी तो बता दिए। ठीक है। ठीक है ना? इसकी ननद की तो चिंता ना करो। वो मन्ने बेरा, ठीक है, सारे मजाक का मूड बना रहा है कर, कि मैं जिम्मेवारी समझा कर, ठीक है ना? ठीक सै। और सासू बेटा। दाऊ मान करके ये सासू ले, ये भी मन दे दे। ठीक सै बेटी, हाँ? ठीक। जा लाडो। इसकी सासू ने 10 रुपये दे के आऊंगा। छोड़ आ, अगाड़े खड़ी रहेगी। वाह, बाण भाई जहाँ से। राहुल, राहुल, के बात सै? राहुल, बोलता कोनी है? बाबू। हाँ। भाई। भाई? मनदीप है? मनदीप तो आड़ै तो सै कोनी, विदेश जा रहा बेटा वो। बाबू, भाई विदेश नहीं, इस दुनिया ते चला गया। राहुल, बेटा के बोलण लाग रहा है? सोधी भी है तन्नै? हाँ बाबू, मैं ठीक बोल रहा हूँ। ठीक बोल रहा है? हाँ। तू के ठीक बोल रहा है बेटा? बता मन्नै के बात सै? बाबू, के सुपना सपना आया तन्नै किमे? सपना नहीं, मेरे धोरै फोन आया था प्रदीप का, बोल्या कंपनी का काम खातर मनदीप बाहर गया था और वा गाड़ी है ना, एक्सीडेंट होगी और तीन जने थे बाबू वे। बेटा। राहुल, भगवान, एक बार भी कोनी सोची तन्नै अक उसका बूढ़ा बाप घरां बैठा है इस आस में कि मेरा बेटा घरां आओगा। बाबू, मन्नै कोनी बेरा, मेरे भाई नै लेके आओ। राहुल, बेटा, अपणा आप नै संभाल। मैं थारे तै नाट्या था, भाई नै ना भेजो किते भी, उरे कमा खा लेगा। बेटा, मैं इस बात नै समझूं, पर मैं के करूं? मन्नै के न्यू बेरा था अक मेरे बेटे नै काल खा जाएगा। मन्नै ना बेरा, मन्नै मेरा भाई चाहिए बस, और किमे कोनी चाहिए। सुणै है के? हे भगवान। थम रोण क्यों लाग रहे हो? माँ। राहुल, के बात होगी बेटा? बताओ किमे मन्नै। स्याणी, बेटा कोनी रहा मेरा। के कहण लाग रहे हो थम? इसा कोनी हो सकता। खुशी, खुशी। राहुल। बेटा। तेरी भाभी ने संभाल बेटा। हौसला रख। खड़ी हो दादू, खड़ी हो, इसा कोनी उसके। झूठ बोले ये। स्याणी, इन्हें भीतर ले जाओ, जाओ। बाबू। बेटा, के बच गया मेरी जिंदगी में? बस बाबू। सबतै बड़ा दुख हो है बाप के कंधे पे बेटे की अर्थी, अर यो निर्भाग मैं हूँ। खुश तो बहुत होगा तू, दुखी करके मन्ने के बिगाड़ा था दुश्मन तेरा मन्ने? बोल, एक बार तो बोल तू, जानिया। बस बापू। मन्ने मेरा बेटा हंसते हंसते विदा करया था, बेटे की पीठ देखी, शक्ल कोनी देखी मन्ने एक बार भी। बस बाबू, चुप हो जा, मैं कह रहा हूँ ना। बेटा, क्यूकर चुप हो जाऊं, मन्ने दिखे के? मेरा शेर बरगा बेटा था रे। बाबू, भाई तो मेरा भी गया है, अर उसने देख ने बिरानी जाई ने, हैं? बेटा, मन्ने कितना कुछ नहीं था, मन्ने मेरा बेटा चाहिए, मैं किस आया रे, बेटा ले राम। बाबू, जब मन्ने या खबर सुनी, तो धरती भीड़ी होगी थी मन्ने। बेटा, तन्ने तो धरती भीड़ी आई थी, मेरे ताईं तो धरती पाट गई। पवन है? पवन है? चंद्रपाल। हाँ भाई, न्यू हिम्मत हारी काम कोन चाले। होगी सो होगी भाई, भगवान ने करनी थी वा तो होगी, लेकिन तू घर का जिम्मेवार आदमी सै, न्यू हिम्मत हारेगा तो किस तरह काम चल रहा है, बता भाई। चंद्रपाल, कितना हल्का तो कह दी तन्ने, अक सब्र करना पड़ेगा। एक बात बताऊं, मैं एक बाप भी हूँ, अर बेटे का दुख तन्ने बेरा कोनी, छोटा कोनी होंदा रे। पवन, सारी समझूं भाई मैं भी, लेकिन होणी का आगे किसका जोर चल रहा है? चंद्रपाल, एक बात बता, इस होणी ने मेरा ही बेटा पाया? भाई, तेरा बेटा कोनी, उसमें दो छोरे और थे, वे भी किसी के बेटे थे। हिम्मत कर, न्यू रोए काम कोन चल रहा भाई। चंद्रपाल, मैं उरे बैठा हूँ, मन्ने न्यू लागे अक मेरा मनदीप भी आवैगा, अर आके न्यू कहेगा, "बाबू, उरे क्यों बैठा है तू?" भाई, चाहवां तो हम भी हाँ, अक आ जा, लेकिन जो चल्या गया ना, वो उल्टा आवै कोनी बावड़ के। अर तू तो सुन पवन, तो सब्र कर, तेरे एक बेटा और भी सै, अर जिसका एक बेटा हो, वो भी तो सब्र करे सै। चंद्रपाल, मन्ने कोनी बेरा, मन्ने कोनी दिखता के अच्छा अर के गलत है। मन्ने मेरा बेटा दिखे बस, वो ही। तन्ने वा बहू कोनी दिखे भाई, वा पराई जाई? चंद्रपाल, उस बहू ने उनका घरां भेज दूंगा मैं, मैं कोन रखूं रे। अरे बावली बात करे है, घर ने भेज्या करे। तो और के करूंगा चंद्रपाल, तू बता मन्ने। मैं बताऊं भाई तन्ने, कोई बात कोनी, दुख पड़ रहा है तेरे में, तेरी बुद्धि काम कोन करती। तू एक काम कर ले भाई, मैं कहूँ। के काम कर लूं? उन्हें राहुल का पल्ला ला दे। चंद्रपाल, सोच समझ के बोल, मेरे बेटे की राख ठंडी भी कोनी हुई है, अर तेरा मुंह क्यूकर पाट गया या बात कहने खातर? अरे भाई। चंद्रपाल चुप, बस भाईचारा खत्म हो जाएगा, सुन नहीं गया एक भी। मन्ने बेरा है तेरे में दुख की घड़ी सै, आ देख हमने भी घणा ए दुख सै, लेकिन एक बात बता रहा, उसकी के उम्र सै, उसकी जिंदगी किस तरह कटेगी? अर मेरे बेटे की के उम्र थी, उस काल ने शर्म कोनी आई, खा गया एक मिनट में। चलो भाई, वा तो न्यू सोच ले भाई, भगवान ने प्यारा हो गया, लेकिन इसकी जिंदगी का के, या क्यूकर जिंदगी काटेगी आपकी? मैं मेरे बेटे के बारे में सोचूं, मन्ने और किमे कोनी दिखता। देखना पड़ेगा पवन, तन्ने तेरा बेटा बेटा दिखे है, या पराई जाई बैठी, इसका कोन देखे तू? चंद्रपाल, इसने तो इसके माँ बाप किते और भी बिठा देंगे, अर मैं किस जांगा रे? भाई पवन, और किते क्यों बिठा देंगे? घर की बात घर में राख, लोगों ने स्वाद ना दे। हैं, और देख, तेरी देखी भाली सै, तू अपना घर में क्यों नहीं रखता इसने? चंद्रपाल भाई, मेरा दिमाग काम कोनी करता, तो हमने किमे अच्छा लागे वो कर लो। हाँ, तो मेरी बात मान भाई, हम कहां है ना, तो भला की कहांगे। देख, तू है ना, इसने राहुल का पल्ला ला दे। चंद्रपाल, मेरा भला तो वो परला ने कोन सोचा, इंसान के सोचेगा? अरे कोई बात कोन भाई, बड़े बड़े दुख आवें माणसां में। अरे हिम्मत रख, सारे काम ठीक होंगे। चंद्रपाल, एक बाप की कमर टूट जाए, जो बेटे की खबर आ जाए, तेरा बेटा कोन रहा, क्या की हिम्मत रखो रे? भाई समझां सां, पर वो तन्नै उदाहरण दिया था, एक लाल हो, वे भी तो जीवैं सैं। चंद्रपाल भाई, एक काम कर दे मेरा। हाँ, बोल। करेगा ना? हाँ, बिल्कुल करांगे भाई। नाटै तो नहीं गा? ना, ना। एक सल्फास आली गोली ल्या। बावली बात ना करे, न्यू ना करया करे। अरे, भरया पूरा परिवार है, कोई बात कोनी भाई। चंद्रपाल, मैं कोनी जीणा। अरे, एक बात बता। ओहो भाई, घणा दिल ना तोड़े। खुशी, तेरा बाबू आण लाग रहा बेटी, खड़ी हो, भीतर चली जा तू। उरै नै बैठे हुआ। क्या? मैं न्यू कहूँ थी, इस बहू कानी भी देख लियो। सैनी, बहू के बारे में सोच के आया तेरे धोरै। अच्छा। हाँ, चंद्रपाल आ रहा मेरे धोरै। अर चंद्रपाल न्यू बोल्या, अक पवन, ये बहू के बारे में सोच। मैं के सोचूं भाई? तो सैनी, ये सारा जो भाईचारा है ना, इन तै सारा तै बतला लिया, सारा एक ए कहना है। अक इसनै राहुल के पल्ले लगा दे। जो भी कहो सै ना, ठीक ए कहो, बालक सै यार। हाँ, या ए सोच मैं। राहुल कड़ै है? भीतर है राहुल। राहुल है, राहुल है। उरै आ बेटा। के कर रहा? किमें ना। बेटा, मेरी बात सुन। हाँ, बोलो। भगवान नै अपणे गेल करी सो करी। अरे, मैं तन्नै किमें जिम्मेवारी सौंपूं हूँ। बाबू, आज ताईं थमनै जो कही ना, मन्नै वो ही करया है। अर इब आगे किमें कहोगे ना, जब भी मैं वो ही करूँगा। बहुत बढ़िया बेटा, मैं तेरे तै या ए उम्मीद करूँ था, अक मेरा बेटा जब मैं मांगूंगा ना किमें, तो नाटै कोनी। बाबू, बोलो तो सही, के कहना चाहो थम? बेटा, मैं न्यू कहूँ, अपणी खुशी है तेरी भाभी। हाँ। इसका लत्ता उढ़ा दूं। बाबू, के बात करण लग रहा है तू? राहुल। बेटा, मैंने सोच समझ के फैसला लिया है। सोच समझ के? हाँ। बाबू, किमें मेरे कानी देख ले, उस भाभी कानी देख ले। हाँ, ठीक है बेटा, तेरे कानी देख लूं अर तेरी भाभी कानी देख लूं, अर मैं कित जाऊं, मन्ने बता। बाबू, थामने जाण की कौन कह है, पर यो काम है ना, गलत सै। बेटा, तेरा बाबू ठीक कह है। खुशी कानी देख, अर म्हारी बात मान ले या तू। ठीक कहवां हां। तू भी या बात कह है? हाँ बेटा। बेटा, तेरी माँ, माँ कोनी, मैं भी कहूँ, अर सारा भाईचारा का यो फैसला है। अर बेटा, उस बालक कानी देख तो ले, यो समाज मेरे तै सवाल करे है। अरे मन्ने जवाब देना पड़े बेटा, बस तै काम कोनी चाले। थामने किमें जवाब देना हो दे दियो, मैं यो काम ना करूँ। ठीक है। बेटा, तू न्यू सोच, दो आंगल की बालक है, कित जाएगी वा? अरे माँ, मेरी खुशी या है कि मैं भाभी के लिए ब्याह कर लूँ, हैं? बेटा। भाई नै मरे कितने दिन होए हैं, न्यू तो सोच लो थम। बेटा, सोचण का टाइम किसके धोरै है? सोचण का टाइम तो उसने दिया है कोनी। उसका फैसला है यो, ना तो तू किमें कर सकता, ना मैं किमें कर सकता। मैं कर सकूं बाबू, मेरी जिंदगी है, किस तरह जीना मन्ने बेरा है। ठीक है बेटा, तू कर सके, तेरी जिंदगी है, मेरी तो कोई जिंदगी कोनी। अर मैं तेरा बाप हूँ, मेरे बारे में सोच। मारना चाहो जिंदा जी, घेटी में गूठा दे दो, हैं? ठीक है, एक तो मेरा बेटा मर गया और तू न्यू कह घेटी में गूठा दे, तो मेरे बरगा निरभाग बाप किते कोनी पावे। अरे बेटा, या पगड़ी थारी, आज तक मैं पगड़ी कोनी बांधू, के फायदा मेरी पगड़ी का, जब भी मेरी घर में इज्जत कोनी। बाबू। तो के है? पगड़ी ने क्यां तै फेंको हो? ठीक है, या पगड़ी जित आच्छी लागे है, उसकी बात उसकी औलाद माने। उस बालक की तो मन्ने आ ना के पूछी कोनी, सीधा तेरे तै बात करी है। उस बालक तै के उम्मीद करूं, जे मेरा आला ही नाट गया। राहुल, मान जा बेटा। घर की इज्जत घर में ही रह जाएगी। क्यों कहे तू इसने? यो कोनी मानने। और इसकी खुशी है बेटा, तेरी खुशी है ना, तो तू तेरी खुशी में खुशी रह। मैं कोनी मजबूर करूँ तने, कदे भी ना कहूँ तने। बाबू। हाँ। थम न्यू चाहो ना, भाभी के लिए ब्याह कर ल्यो, ठीक सै, मैं कर ल्यूंगा, पर मेरी एक बात माननी पड़ेगी। बोल। पहला या बात भाभी तै तो पूछ ल्यो। बेटा, एक बात बताऊं तने, पहली बात तो यो नया काम कोनी, सदियां तै होंदा आया है। दूसरी बात, ये जो बीरबानी हो ना, ये कुर्बानी करया करे है, इन तै बड़ा बलिदान कोई नहीं कर सकता। बस बाबू, ये तो मैं भी नाटूं था। भाभी की के समझ सै, पूछ लो। ठीक है बेटा, जै तन्ने हाँ कर दी ना, स्याणी, कर जो रसम बनवाया करे। ठीक है। ठीक है। अरे बहू का भाई ने बुलाऊंगा मैं, इसके बाप की तो आसंग कोनी, वो तो काट ले उधर का। ठीक है बेटा। मैं देखूं किसी के करे सै। मेरा बेटा, तने बेरा, आज तेरा बाप कोई दिन सांस उधारे और मिल गई इसने। जा। पवन, खड़्या खड़्या के सोचे है? भाईचारा ने इकट्ठा कर, अर यो काम कर ले अपना। बाबा। हाँ बेटा। इतना बड़ा दुख? फिर बाबा, सारे काम ठीक हो गए थे? बेटा, सारे काम ठीक तो कोनी होए, अर तू इतना उदास क्यों हुआ है? ना बाबा, ये दुख सुणे कोन था। बेटा, तन्ने कोनी बेरा, जो आदमी हो ना, उसकी जिंदगी में बड़े बड़े दुख आवे हैं, और तू तो बालक है, तू क्यों परेशान हो? फिर बाबा, सारे काम ठीक हो गए थे, यो भगमा बना क्यों? बेटा, तन्ने पूरी कहानी सुनी कड़े पे? बाबा, पूरी कहानी? इब और के रह गया? बेटा, जो और रह गया ना, निचोड़ तो कहानी का उड़े ही आओगा, उड़े तो बेरा लागेगा, है ना? बाबा, मैं पागल हो जाऊंगा, और कौन सुनेगा मैं? बेटा, मैं पागल ए कोनी होया, बस कसर या ए रहेगी। बाबा, आगे बता, के होया? बेटा, तू एक काम कर, देख, सवेरे बैठे तो मैं जरा, हाँ। सांझ होण आ रही है, न्यू कर, तेरे घर के तेरी बाट देखते होंगे, घरां जा। ना बाबा, इब तो मैं पूरी सुन के जाऊंगा। बेटा, जिद्दी कोनी करया करे, सो ना बाबा, मैं पूरी कहानी सुन के जाऊंगा, इब इतना कोनी उठूं आड़े तै। बेटा, मेरे पे तो बताई कोन जागी, और तेरे पे सुनी कोन जागी। बाबा, के कहो, सुनी कोन जागी? अब बताओ, मैं सुनूंगा। बेटा, मैं तेरे ते ठीक कहूँ हूँ, तन्ने कोनी बेरा, जो ये साधु का चोला है ना, न्यूए कोनी लिया जांदा। मान ले मेरी बात ने, चले जा तेरे घर। ना बाबा, पूरी बता। तो कहने का मतलब यो मानना कोनी? ना बाबा। ठीक है बेटा, ये एक काम करिए, हाँ। डेट करके सुनिए। ठीक है बाबा। ठीक है। जय भगवान। हाँ। मकान सारा ए तोड़ दिया। सारा तोड़ दिया, बालक कोन मान्या। न्यू बोला, बाबा, नई छाया बना। भाई, बालक अपना तरीका तै बनावेंगे, अपना आली छाया क्यों पसंद आओगी? तो कोन चली थी मेरी? क्यां ने चलानी है रे? तो कोन चली, मान्या कोन, बोला, हम तो बाबा फोड़ा, तेरो क्या लगा, तू बैठे देखी जा। हाँ, ठीक सै, न्यू को बैठे देखा है भाई, हाँ, मैं बैठे देखूंगा। ना, बढ़िया करे। मैं तो बेली मारूं सूं। छोड़ दे नहीं। बेटो कोन जा? पूरो बात मान रहा है, वो मिस्त्री बाट देखण ला रहा मसाले की। वो दिहाड़ी ही पा रहा है। दिहाड़ी, चंद्रपाल। जी भाई, तन्ने भी सने बता, ये काम वाले आदमी से बिठा लिया। एक बात है ना चंद्रपाल, तू तो टेढ़ा है माणस से मेरे यार। रे बूढ़ा माणस दो घड़ी बैठ गया था, अपने बीड़ी का झोटा लावा था, अर तन्ने सुहाया ही कोनी रे। सुहाण की बात कोनी, इसके भले ही कौन था, वो मिस्त्री है ना, दिहाड़ी पा रहे से, फ्री में काम कोन करे। चंद्रपाल, तन्ने अच्छा भला बेरा, दो छोरे दोनों पुलिस में मेरे यार, किसी गरीब आदमी का भला हो जाने का दिहाड़ी फालतू लागी जी। रे दिहाड़ी की बात, अच्छा फिर पुलिस में से तो उनके के भाई ऊपर तो पड़े हैं, वो भी मेहनत करते होंगे। वा बात तेरी ठीक सै, मानना है, तनख्वाह मिले है, फिर वे लसर सै, उनका तो आंधी में उक जा, तनख्वाह तो कोनी उकन है। हाँ। अर ये मजदूर आदमी ने दिहाड़ी मिले तो मिले, ना कोई नहीं भी मिले मेरे यार। भाई, इन दिहाड़ी क्यों कोनी मिले? घणे चेचे जा रहे ना, टेम में कोनी बता। अरे मेरा भाई, तन्नै कोनी बेरा सारी बातां का। ठाडा जाणै ठाडा की सार, गरीब जाणै गरीब की, है ना? मैं वो तो जाणा, यो तन्नै बेरा कितना मैं सवेरे लग गया था फोड़न का, मैं न्यू बोल्या ताऊ, वो मर लिया, उसतै फोड़ दे, क्यों दुखी हो रहा सै? न्यू बोला, भाई, मैं तो न्यू फोड़ दूंगा। भाई, बुढ़ापा में न्यू चालै है, है ना? हाँ। बुढ़ापा न्यू होया करै, एक बालकां का यो भी कर दियो, वो भी कर दियो। लोभ हो जाए है। भाई चंद्रपाल, लोभ तो साचा सै, लोभ होणा भी चाहिए, लोभ बिना घर तो को चालै ना। ठीक सै पवन, इन बातां तो छोड़, मैं तेरे धोरै काम आया था। बोल फिर, के काम सै? मैं तो तैयार बैठा हूँ मेरे यार। तैयार बैठा है तो मंदिर में है ना, वो चार दुआरी कढवाऊं सै, उड़ै चालणा है। अच्छा, हाँ। या बात सै। और सुणे, उड़ै किमे ले चालिए। के? पीसे ले चालिए। हाँ, पीसा धेला तो ले चालांगे। फिर मैं न्यू कहूं था, ये मंदिर की चार दुआरी मेरे यार दूसरे दिन घेर जाए, को साधन आले, एक चौकीदार और छोड़ दो ना। अरे चौकीदार छोड़ देंगे, बात करांगे उड़ै चाल के नै, और गाम के भी आवैंगे मौजूद आदमी यार, अभी बैठांगे, बतलावांगे। ना, वा बात तो तेरी ठीक सै, गाम के मौजूद आदमी आवैंगे, फिर भाई न्यू काम कोनी चालै। गाम नै बाहर आओ जर का, अगर राम नै बाहर आओ जर, रोज की रोज तो। भाई मेरी बात। कै बार तो आपां नै या दीवार ऊंची करवा ली। करवा तो ली यार, कदे वो ट्रक आला मार गया था एक दिन तो, कदे वो ट्रैक्टर आला ट्राली मार गया सै, इब का सै ना, उसको पत्थर खड़े करवा दे, सुथरी वाला पिल्लर कढवा के ना, पिल्लर कढवा दो। पिल्लर कढवा के ना, हाँ, फिर बनवावांगे। यो है काम। फिर वो पड़ै कोनी की। चाह पियोगा? चाह तो मैं पी के आया। मंगवा दूं? ले भाई। ए बढ़िया चाह ल्या भाई, दो कप। तू चाह पी बिना जाणे कोनी दे। भाई चाह न्यू कहा करा, बैठ अर पी पाणी, ये चीज तो मोल नहीं लेणी। हाँ, ठीक सै। स्याणे माणस कहंदे आए मेरे यार। मैं तो 5100 रुपये लिखवाए सै, तै देख ली कितने लिखवावैगा। भाई मैं तो देखने भाई, राहुल तै बात करनी पड़ेगी। हाँ, राहुल तै बात कर लिए, कोई बात कोनी। इब तो ईंट आंट मंगावांगे, मसाला। ले बेटा, कोई बात ना, क्या हो गया? ले। ले भाई, रोटी खा के आया था मैं तो। ले बेटा। बाबू, रोटी भी पूरी थी। रोटी? हाँ। हाँ, रोटी खा ले और के। अब बेटा, ये चाह पिए बस, रोटी तो अच्छी को लागे। कोई ना, मैं आपे खा लूंगा बेटा, बना के धर दो तामे। ठीक है। हाँ। तै भी है ना, चाह का चाह शुरू है, कौन सी चाह है यार सवेर की? भाई चंद्रपाल, तन्नै कोनी बेरा, बुढ़ापा में एक चाह सहारा हो सै माणस का। चाह तो बढ़िया बना रखी भाई। तो बढ़िया, बहू मैं न्यू कहूं, रोटी, सब्जी सब के में बढ़िया बनावै सै। इलायची, सौंफ सांफ गेर के ना। भाई, मन्नै तो नहीं है, आवै कोनी ना बेरा। हाँ, मन्नै न्यू बेरा है, जब तक मैं घरां इस बहू के हाथ की चाह नहीं पी लूं ना, सबर सा कोनी आवै। बाहर से किते पी आऊं, घरां आके चाह जरूर पीणी पड़ै। बढ़िया। अर या बहू भी इसी है, बैठते न्यू कही, बाबू चाह ले दूं। हाँ। देख ले, रुक्का ए मारा था, इन्नै बना रखी थी। हाँ, उन्नै बेरा ना, चाह का लैड़ा है यो। होक्का चाह। अरे सच्ची, होक्का कड़ै गया तेरा? होक्का भाई, मन्नै तो को देख्या ना। धरया हुआ। वो मिस्त्री ठा लेगे तेरा होक्का तो। मिस्त्री, कोई बात नहीं। वो भी होंगे। सिर की चीज होए तो। हाँ, वो जोटा मारे, रोटी खा दे। हाँ। के मैं न्यू कहूं सा, भला घर का बालक आ रहा म्हारै। अक मतलब हाँ की ना ए तो को कहना है। सारी हाण यो तमाखू धरया, हाँ। आड़ै होक्का धरया रहे। अपणा भरो अर पियो, कोई आओ। बढ़िया है भाई। मैं तो कई बार रोले भी कर दूं हूँ। ना, रोले करया करें के? अरे रोले की बात नहीं है, कौन को बालक आ जाए, चलो फोड़ जाए, आजकल के नए बालक घणे पीवैं होक्का। कोई बात कोनी, और लियावांगे यार, मेरी बात सुण, चाह होक्का तो सबका सिर के हों सै। ना, हो तो सिर के, फिर थोड़ा ध्यान तो रखना ही पड़ता। सी। हाँ। देख, मैं जाऊं भैणी, किमे सामान लेणा तो बता दे। तो जाओ तो। चलेगी? चालना है, काम है मन्नै। रहने दे तो। क्यों? इब ते पूछो तो ये मना करण लाग रहे हो। मैं तो मजाक करूँ था, आ तो मजाक में मेरे गैल गैल हो ली। घर का सामान भी लेना है और कुछ मन्नै मेरा सामान भी लेना है। कोई बात कोनी, सामान मैं ले आऊंगा। तम किस तरह ले आओगा मेरा सामान? दुकान पर जाऊंगा और ले आऊंगा। हाँ, बस। लिख के दे दिए तो। ना, एक आधी चीज मैं भूल जाऊंगी, तुमने सामान लेना कोनी आंदा। अच्छा, ओड़ै जाके देखेगी तो दुकान नै सब के होगा, यो भी घलवा ले, यो भी घलवा ले। ना, मैं कोनी ना, मेन मेन जो सामान खत्म हो रहा है ना, मैं वे लेके आऊंगी। ना, तू टाल कर। क्यों? मैं अपना आप जाऊंगा। मैं भी चालूंगी, मन्नै को बेरा ना। अरे माँ तै ना पूछी है। तो माँ तै मैं पूछ लूंगी ना। ना, कोनी जाणा तो कोनी जाणा। क्यों कोनी जाणा? नाटण लाग रहा ना खुशी में। तो मैं भी हाँ भरण लाग रही हूँ ना, मैं चालूंगी। देख, घणी जिद नहीं करया करे। क्यों जिद ना करया करे? अरे बाबू जा रहा है किते मंदिर मंदिर में, घर में कोई कोनी बता। फिर कोई कोना तो? भाई। छोड़ो। बेटा मनदीप, कम तै कम सोच तो लेंदा, आके किमे बूझ लेंदा, आंधे तन्ने यो काम कर दिया है। सोच समझ के करना चाहिए कोई भी कदम ठावै, न्यू कोनी करया करै हैं। ये दो लाश तो मेरे घरां पड़ी है, अर ये पुलिस आओगी, तन्ने ले जाएगी। हैं? के करया रै तन्ने यो? एक बार भी कोनी सोची अक तेरा भाई है, कम तै कम भाई के बारे में सोचे। स्याणी, के करां? के करना सै? चौगरदे तो मर गे। सारी ढाल उजड़ गया यो तो। एक बेटा यो लाश होया पड़या है, एक बेटा जेल में चल्या जागा। स्याणी, मैं तो न्यू कहूँ अक इनका अंतिम संस्कार करके तू भी थारे घरां चली जा। घरां चली जाऊं? और के? घर ने के ले आऊंगी मैं? तो स्याणी, उरे के है? क्यां के सहारे रहवांगे? तो बात सुन ले, मैं भी कोनी रहूं, मैं किते मंदिर में जाके बैठूंगा। मेरी इतनी बड़ी छाती कोनी स्याणी, ठीक है? मेरा तो भरया घर उजड़ गया। तम तो मंदिर में चले जाओगे, मन्ने के दिक्कत फिर? थारा सहारा तो दिन तो कट जांगे, अर के दिन कट जांगे। बस। कम तै कम सोच समझ के तो काम करता बेटा तू। एक बात और स्याणी, जो सोचेगा नहीं, समझेगा नहीं, पाछे धोखा ही खाणा पड़ेगा, है ना? कोई बात कोनी, मैं भाईचारा ने बुला के ल्याऊं। बाबा जी, होया तो गलत है। बेटा, इब मैं उरे रहूं कोनी, चल्या जाऊंगा उरे तै। बाबा जी, आपने उरे रहण भी कोनी दूं मैं। मेरा बाबू ने पुलिस में है, आपां मनदीप भाई ने बाहर ल्यावांगे बस। ना बेटा, उसने 20 साल ली हो रही है, वो बाहर ना कोनी आवा। ना बाबा, या गलती तो हुई है, जानबूझ के ना करया। ठीक है बेटा। चलो बाबा। कौन सुनेगा अपनी? तू तो बालक सै सारे सुनेंगे। कित लेके जा तू? तम, आप चलो तो। चल ना, ये मानत तेरी सलाह भाई, हूँ तो मन्ने को था अक बेटा मेरे खातर दुखी ना हो तू। ना बाबा, कोई बात कोनी। चल आप चलो। चल ना मानना तो और के इलाज सै। चलो। बाबा जी, माता जी, कहानी तो माता जी की थी। बेटा, वा उनका घरां चली गई, मन्ने भेज दी। वा तो नाटी तो घणी थी अक मैं कोनी जाऊं। फिर बेटा एक बात बता, घर में रह भी के गया था, अर वा के करे एकली? अर एक बात बताऊं, इस संसार तै है ना, मोह छूट गया। इस संसार में जीण ने जी कोनी करता बेटा। चलो बाबा जी, माता जी ने भी ल्यावांगे। चलो आ जाओ। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सब ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। राम राम भाई। तो एक बात कहना चाहूंगा, अनोखी कहानी भाई, कहानी अनोखी है, मगर एक पारिवारिक सै, और इसमें दिखाने की कोशिश करी है कि आदमी के ऊपर बेरा नी किसी किसी मुसीबत आ जाए। हंसदे खेलदे परिवार में एकदम मौका अगर ना, अगर पहाड़ टूट जाए दुखां का, सांप सा लोट जा, छाती पर सांप सा लोट जा। तो भाई हम तो या कहांगे कि भगवान ते प्रार्थना करांगे, अक किसे घर में भी इसी कहानी ना हो। अरे भाई, कोई भी फैसला लेने तै पहले एक बार सोचो, समझो, पूछो। हाँ, बिना सोचे समझे अगर कोई फैसला हम लेवांगे ना, तो बाद में मेरे ख्याल पछताने का मौका कोनी मिलता। भरे घर उजड़ जा है। और दूसरी बात, या स्टोरी दिखाई है, स्टोरी तो घणी नहीं ना, तो थोड़ी बहुत शिक्षा लोगे। बालक परदेश भी जा है और बालक घरां भी रहे, तो परदेश जाणिया तै भी हाथ जोड़ के प्रार्थना है कि अपना जो सफर है ना, सुथरा तय करो, और जो घरां जो परिस्थिति है, उनका भी सामना हंस के करो। और दूसरी बात, एक और कहांगे, अगर वीडियो पूरी देख लो हो, फिर वीडियो में है ना, कमेंट कोनी करते, क्यां तै कोनी करते भाई? कर दिया करो मेरे, कमेंट करके बता दिया करो, म्हारे में कड़े के कमी रहेगी। एक चीज और, आगे इब गर्मी आण लाग रही है, बहुत मेहनत करनी पड़ै हमने, थमने तो के करना है, कमेंट कर दिया करो। अरे एक बात और है, तम तो पंखा चला लो हो, म्हारे ऊपर पंखा कोनी चले, क्यों पंखे की आवाज इसके मां आवेगी, तो अब बिना पंखे के तो मेरा जेठ के भी नंग रहना पड़े है। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।